बोला बोला बाबा भोलेनाथ की। म्यूजिक डायरेक्टर अजय कुमार। सावन के पहला सोमवारी में जेबई भोला बाबा की जलवा चढ़ेबई, भोला बाबा की जलवा चढ़ेबई, भोला बाबा की जलवा चढ़ेबई। सखी सहेली के संगी लगेबई, बाबा से एगो अर्जी लगेबई, बाबा से एगो अर्जी लगेबई, बाबा से एगो अर्जी लगेबई। मंदिर के पहला गेट पर लमर के बोलेबई, पूजा करा के पहर शादियों खिएबई हो। भोला बाबा के भोग लगेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई। भोला बाबा के भोग लगेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई, फूल के माला बेला पति चढ़ेबई। मंदिर के पहला गेट पर लमर के बोलेबई, पूजा करा के पहला शादियों खिएबई हो। भौजी के बाबा के दर्शन करेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई। भौजी के बाबा के दर्शन करेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई, अंगना में एगो भतीजा खेलेबई। मंदिर के पहला गेट पर लमर के बोलेबई, पूजा करा के पहर शादियों खिएबई हो। सोनू दarbhangiya के गाना बजेबई, राइटर सावरिया के डांस करेबई, राइटर सावरिया के डांस करेबई, राइटर सावरिया के डांस करेबई। सोनू दarbhangiya के गाना बजेबई, राइटर सावरिया के डांस करेबई, राइटर सावरिया के डांस करेबई, राइटर सावरिया के डांस करेबई। मंदिर के पहला गेट पर लमर के बोलेबई, पूजा करा के पहर शादियों खिएबई हो।